राजस्थानी युवा समिति रा सदस्य और मायड़ भाषा रा हेताळुआं ने सादर प्रणाम। जय माताजी री। मैं सत्येंद्र सिंह चारण झोरड़ा आपरे सामने हाजिर हूँ म्हारी एक स्वरचित कविता लेर। इण कविता रो विषय है राजस्थानी भाषा री मान्यता हूँ जुड़ियोड़ा सवाल और राजस्थानी भाषा री दुर्दशा। बिना किणी विशेष भूमिका रे काव्य पाठ आरंभ करूँ के जिणरा कंठ सदा मोस्या, जिणने नित देवे झांसा है, संवैधानिक दर्जो तरस रही आ राजस्थानी भाषा है। के जिण बखत देश आजाद हुयो, भाषावां सारी लड़गी ही, हिंदी ने मान दिरावण री जद बात बीच में अड़गी ही। कड़की तमिल, तेलुगु, कन्नड़, मलयालम ऊभी आडी ही, हिंदी रो मन में लियां हेत भारत मां चिंता डूबी ही। दिखणादी बोलियां ताके ही जद हिंदी अंश मिटावण ने, नानकड़ी हिंदी अरज करी मायड़ सूं प्राण बचावण ने। उण बखत जीभ रे दे ताळो, उण बखत जीभ रे दे ताळो कुर्बान करी निज आशा है। और हिंदी ने राखण आप मिटी आ राजस्थानी भाषा है, आ राजस्थानी भाषा है। और एक बंद बां लोगां ने जका केवे के राजस्थानी कुण सी है और किण ने मान मिलेला, के श्री लालदास जी मेवाती ढूंढाड़ी दादू दाखी है। श्री लालदास जी मेवाती ढूंढाड़ी दादू दाखी है। वागड़ री मीरां ही गवरी बां लिखी वागड़ी साखी है। कवि सूर्यमल्ल हाड़ौती में, कवि सूर्यमल्ल हाड़ौती में साहित रो सूरो बाज्यो हो। ई मारवाड़ी सूं चहुकूंटां डिंगल रो डंको बाज्यो हो। इण मांय शेखाटी सोरम है, इण मांय बागड़ी बलखाती, इण मांय प्रताप रे हेले सूं मेवाड़ी भीली मदमाती। जिण भांत जगत से भाषा में उपबोलियां उपभाषा है, उण भांत बोलियां सूं समृद्ध आ राजस्थानी भाषा है। और एक सवाल बां लोगां हूँ जका केवे के राजस्थानी भाषा री लिपि नहीं है, कि जे इणरी नी लिपि है तद कांकर ग्रंथ रचोड़ा है, जे इणरी नी लिपि है तद कांकर ग्रंथ रचोड़ा है, किण मांय हूतो पत्राचार, किण मांय लेख खुद्योड़ा है, किण मांय हूती ही संधियां, किण मांय सनद जागीरां ही, किण मांय लिखता संतवाणी, किण मांय लिखती मीरां ही, किण मांय राज रा परवाना, किण मांय राज रो हो लेखो, किण मांय राज रा परवाना, किण मांय राज रो हो लेखो, किण मांय कचेड़ियां न्याव कियो, ओ कूप मंडूकां थे देखो। जिण इण देवनागरी सूं पहलां जिण मांय मंडिया रासा है, मुड़िया अर महाजनी लिपि में आ राजस्थानी भाषा है। और एक बंद बां लोगां माथे जका इण राजस्थानी भाषा री भट्टी माथे तप्योड़े साहित्य ने लेजार हिंदी री थाळे में पुरस्यो कि थे रचनावां लेग्या गोरख री आदि में थे तो आखी ही, रचनावां लेग्या गोरख री आदि में थे तो आखी ही, रासो भी लेग्या हिंदी में जो राजस्थानी साखी ही। थे लेग्या कुलपति वृंद ग्वाल रैदास और आसाइत ने, मीरां दादू और पयहारी जैनां रे सारे साहित ने, जान कवि और सुंदरदास ने खोस कियो है घण खेलो। थे लेग्या सुरती प्रताप शाही अठ छापी किष्णो अलबेलो। ए हिंदी रा आधार सभी जितरा भी साहित्य रासा है, बां ग्रंथां मांही छंद कहे आ राजस्थानी भाषा है। और एक बंद बां माथे जका केवे के राजस्थानी री मान्यता मांगण वाला लोग हिंदी रा विरोधी है। कि मैं नहीं विरोधी हिंदी रा, मैं नहीं विरोधी हिंदी रा, हिंदी भारत री बिंदी है। मैं चावां हिंदी उत पूगे जित अबलग राज अहिंदी है। हिंदी सूं म्हाने घणो हेत, हिंदी सूं म्हाने घणो हेत, हेत मासी है हिंदी मतवाली। पण मायड़ ने मैं किम भूलां, आ भाषा म्हारी अंकपाली। जे मान करां मैं मायड़ रो मासी क्यों हुवे उदासी है। जे मान करां मैं मायड़ रो मासी क्यों हुवे उदासी है। माता तो मासी सूं बढ़कर सनमान तणी अभिलाषी है। अब सार लेवसी बैनड़ री मासी सूं आही आशा है। अब सार लेवसी बैनड़ री मासी सूं आही आशा है। हिंदी रो हर पल मान कियो आ राजस्थानी भाषा है। और अंतिम बंद राजस्थानी भाषा री वर्तमान दुर्दशा माथे। आ तरसे है आजादी सूं पण राजमानता नी देवे। आ तरसे है आजादी सूं पण राजमानता नी देवे। इणरी ही धरती इण माथे अब शपथ समारोह नी रेवे। इण मांय छपे नी पोथ्यां है, अखबार छपे नी इण मांही। अब 150 ही लेखक है, बे लिखसी साहित कद ताई। इण मांय पढ़ाई नी हुवे, नी हुवे योजना सरकारी। इण मांय पढ़ायां नी हुवे, नी हुवे योजना सरकारी। आ एक सदी सूं दुख झेलिया पण आज बुढ़ापा में हारी। अब काच छाय गयो आंख्यां में अर दिखे न एको आशा है। मांचो झाल्योड़ी मरणासन आ राजस्थानी भाषा है। मांचो झाल्योड़ी मरणासन आ राजस्थानी भाषा है। बहुत बहुत आभार। जय राजस्थानी, जय राजस्थान।